जोहार होरमा कुँड़ुख़र। नाम इन्ना डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। और नाम जोक जोक होरमर टूड़ुर गही जीवनी गही बारे नू अख़ओत। धीरे धीरे और भी होरमर टूड़ुर पाड़ुर गही जीवनिन नाम इया यूट्यूब चैनल नू बचओत, टूड़ोत और अख़ना गही चिहुट ननोत। तो कोड़े लग्गो होले इदिन लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। तो लगे नाम ओरे नन्दत डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनी गही बारे नू। बीर केरा ओंडा टोला बरवे राजी नू ईस्वी चान 11 फरवरी 1926 नू ईस गही कुन्दुर होना मंजकी रहचा। गुमला मेच्छालूर कुड़िया ती आईए गही बिड़नन कट्टिका ख़ोख़ा राँची कोहाँ लूर कुड़िया ती बीए नंजस। सेरामपुर ती बीडी अरा मिनेसोटा अरा चिकागो ती एमए दरा पीएचडी हूँ नंजकर रअदस। ईस्वी चान 1970 अबड़ा ती गोस्सनर कोहाँ लूर कुड़िया नू कुँड़ुख़ अयंग कत्थन टूड़ताना अना बचताना ओरे नन्ताचस। दरा कुँड़ुख़ कत्थन अरा कुँड़ुख़ारिन परदआ गे कोहाँ सबंग चिच्चस। ईस्वी चान 2009 ता इन्नेलता एड़पा उर्बनी उपन्यास पुथी ईस गही दिम टूड़का पुथी तली। ई उपन्यास नू नम्है बदलारना, ख़ोंड़हा दरकारना, नेत नेग, एसेरना, आलर ही कलपारना ख़ीरिन डिडिगर कत्था ती टूड़ना गही चिहुट नंजकस रअदस। खान साहेबस गही टूड़का कुँड़ुख़ ग्रामर पुथिन ईस्वी चान 2011 नू कुँड़ुख़ तर्जुमा नंजस दरा ख़ोंड़हा मुन्धारे उइयस। तो नम्है डॉक्टर निर्मल मिंजस गही जीवनिन गा नाम अक्कुन ईरकत। इदिनुम नाम एंड़ मुन्द बार एरोत, टूड़ोत, बचओत होले नाम इसी के बारे नू बढ़िया से अख़ोत कालोत। इदिनुम नाम तनी कुना बलदत तो नमा गे कुँड़ुख़ नू लग्गी का एन्दरा हूँ बलदत। इसीलिए धीरे धीरे एन होरमा टूड़ुर बचउर गही जीवनिन ई यूट्यूब चैनल नू तओन। निमा गे होरमर गे अगर नेका गेम कोड़े लग्गो, मल लग्गो, होले लाइक अरा डिसलाइक भी ननके चिके। और नाम इन्ना डॉक्टर निर्मल मिंजस के बारे नू ईरकत। ई इय्या ते जादे मलम मेनो पहें, लेकिन फिर भी जे ओन्टा दुख भी मेनो, तो अदिन भी नाम बढ़िया से दो तीन बार बचओत दरा हुरमिन अख़ना गही चिहुट ननोत। तो दगे तब इन्ना नम्है इन्दम रओ, दव उल्ला होरमारिन बढ़िया लग्गो होले लाइक अरा सब्सक्राइब ननके चिके। दव उल्ला।